दबुलिइ च्वंदीपिं सकलें पासापिं, तोखा व अले जःखलं झायादीपिं सकलें हनेबहःपिं, थकालिपिं, मेपिं पासापिं, झीगु थ्व नेपाल भाषा साहित्य तःमुंज्या झी दाय्‌दासं यं वया च्वंच्वंगु खः। झीसं भाषा व संस्कृति धायेगु मानव जातिया व सभ्यताया व विकासया व सिलसिला खः जक धाये वया च्वंच्वं। नेपालय् 129 वटा भाषा दु जक धाःगु दु, 129 गू भाषा। तर थुकी 32 वटा भाषा मदया वनीन। झी हे छेँय् नेवाः भाय् मल्हाइपिं जुल, मस्तय्‌सं नेवाः भाय् मसः। अय्‌जूगुलिं थ्व भाय् बिस्तारं गरिबतय्‌गु भाय् मदया वनीगु जुल। शहरय् वल, जागिर नयेमाल, थःगु भाषा त्वःत मेमेगु भाय् ल्हाये माल च्वंच्वंगु द। खय् संसारय् थ्व समस्या दउ जुयाच्वना। संसारय् न्हय्‌द्वः च्याद्वः भाषा झी ल्हाइगु जुयाच्वना। संसारय् थीथी मनूतय् उकी 32 वटा भाषा मदया वन। संसारय् नं गां गामं शहरय् वइबलय् थःगु भाषा त्वःत छ्वइगु जुल। अय्‌जूगुलिं झीमां सरकारत झीसं छु धायेच्वनागु धाःसा, भाषा धायेगु न्हंका छ्वये मज्यू। भाषा व संस्कृतित म्वाकेया लागि सरकारं उत्यंग्यंक ज्या यायेमाः, पक्षपात याये मज्यू जक झीसं धाये वया च्वंच्वंगु खः। सरकारं झीथाय् छु याःसा जी ले? याये माःगु ज्या छु छु? शिक्षा, विद्यालय शिक्षा निःशुल्क व अनिवार्य, विश्वविद्यालय शिक्षा निःशुल्क यायेमाः। अले जक देश न्ह्यःने वनीगु। प्रजातन्त्र धायेगु हे थ्व। प्रजातन्त्र धायेगु आर्थिक समानता, सामाजिक न्याय खः। अय्‌जूगुलिं थ्व यायेमाः। अले स्वास्थ्यके धिबा मयाक बिरामीतय्‌त उपचार यायेगु। सरकार धायेगु हे व खः, नत्र छु यात माल? धिबा दःपिनिगु जक स्वइगु जूसां सरकार हे म्वल नि। गरिबतय्‌त सरकार मवः खः। तर झीसं वीर अस्पतालया म्हिगः म्हिगः नं समाचार न्यने नं, अन दुनेया वासः पसलं वासः हे मबिसें पिने न्याके छ्वता जक समाचार वःगु दु। अथें तुं शिक्षात उत्पादन श्रम नाप जोडे यायेगु, ब्वने सिधलकि ज्या याये सःगु शिक्षा बीगु। झीथाय् अज्याःगु शिक्षा मदु। झीसं थ्व बीमाः जक धाये वया च्वंच्वंगु। झीगु ख्वप विश्वविद्यालय झीसं थुकिया लागि हे दय्‌कूगु। झीगु ख्वप विश्वविद्यालय मब्यू झीत। झीसं डाक्टर ब्वनीपिन्त 10-15 लाख ब्वंकेगु धायेबलय् थ्व सरकारय् च्वंपिं प्रधानमन्त्री, मन्त्रीत अथे धाये मते धाइगु। अले छु धायेगु धया, 1 करोड कयाः ब्वंकेगु धाः। ए, जिमि 10-15 लाख ब्वंकेगु धया, प्रधानमन्त्री, मन्त्रीत ला छाय् छ्यं स्यात धया। जिमित थन 1-1 करोड धिबा कयाः ब्वंकाच्वंपिन्सं गप ज्वनाः ब्वाँय् वइ प्रधानमन्त्री, मन्त्रीतय्‌गु का। अय्‌जूगुलिं अज्याःपिं प्रधानमन्त्री, मन्त्रीत थ्व पार्टीत गरिबतय्‌गु मखु। अले इमिसं छु धाल? छिमिसं आन्थे खँ ल्हानां जिल, छाप जिमित वइ हुँ, हानं इपिं हे त्याकाच्वंच्वनी। दक्वसिनं छाप जिमित तल हं। चुनावय् जिपिं मतगणनाय् वनाः ग्याफुसे च्वं जिमित छाप तौ, छिमित ब्यू ला हं। अय्‌जूगुलिं 15 लाखं डाक्टर ब्वंकेगु धाये मते हं, छिमित छाप बी मखु हं का। थज्याःगु धाये छ्वः। झी मनूतय्‌त इमिसं छु सोचे धाःसा भेडा बाख्रा। जिमित छाप तये हे तइनि धायेगु इमिसं सोचे च्वंच्वंगु दु। थ्व विषय झी सचेत जुयेमाल। सरकारं याये माःगु मेगु, बीमाःखं स्वास्थ्य उपचार याये जक धाल, आः जूबलय् छु धाल, 10 प्रतिशत धिबा न्हापा हे पुले माः धाल। बिस्तारं थ्व बीमा नं मदय्‌क छ्वइगु ला। अले मेगु सरकारं याये माःगु सार्वजनिक संस्थानत गु निजीकरण याः व लिता कयाः हानं चले याये माःगु। जस्तो जुत्ता कारखाना उ थन झी बाँसबारी छाला जुत्ता कारखाना। अकिया मेसिन फुक्क इन्डियाय् यंकल, अन ला गंगालाल अस्पताल तल ठीक हे जू। तर अकिया जग्गा 10 रोपनी विनोद चौधरीं नःगु जुयाच्वन। किजामासित ज्वन, अदालत गजौ। न्यन्हुया भित्रय् बयान कयाः तुरन्त त्वःती धाल। ए, गरिबतय्‌त ज्वंसा अथे त्वःती धाइ ला अदालतं? जग्गा 10 रोपनी नःमासित हे त्वःती जक धाल। अय्‌जूगुलिं थ्व सरकारय् वंपिं थ्व स्वंगू पार्टीत विशेष यानाः थ्व तीन सरकार जुल जक जनतां धाये च्वंच्वंगु दु। थ्वपिं तीन सरकार जुल। थ्वमिसं चाहिँ न्यायाधीश भागबण्डा याइ, अले न्यायाधीशयात फोन यानाः थ्वयात थथे यानाः त्वःती धाइ। धायेबलय् गरिबतय्‌त न्याय दइ हे मखुत। अय्‌जूगुलिं थ्व स्वंगू पार्टी अया लागि चाहिँ जनताया लागि भिंगु मखु, देशया लागि मखु धायेगु स्यना वया च्वंच्वंगु दु। अले कागज कारखाना नं इमिसं मियाछ्वत। अले इँत कारखाना मियाछ्वत, ट्रलिबस समाप्त यात। कृषियां खतम यात। दाल, चामल, तरकारी फुक्कं भारतके न्यं नये माःगु जुल। झीगु जग्गा जमिनके छुं हे उत्पादन मत। युवात 80 लाख विदेशय् छ्वयाबिल थ्वमिसं। अले विदेशय् छ्वःपिंके नं जग्गा मीका, छेँ मीका इमिसं छ्वःगु खः। अन वनाः कमय् याये फुगु मखु, छेँ वल, जग्गा नं मन्त, ऋण दु, छु याये छु याये। मन्त गुलिं चाहिँ अन वंपिं मन्त फुक्कं सिया ज्या बांलाःगु मदु, गुलिं अनसं सित, बाकसय् लिहां वल। झीसं सरकारयात छु धयागु धाःसा झीगु देशय् ज्या बीम्ह, झीगु देश विकास यायेगु जूसा, झी ल्याय्म्हपिन्सं झीगु देशय् ज्या मयातले झीगु देश विकास जुइ मखु। दकलय् न्हापां गोर्खा भर्ती धयाः झी ल्याय्म्हपिन्त बेलायतयागु सेनाय् छ्वःगु। लिपा भारतं सेनाय् काल। आः जूबलय् खाडी मुलुकय् छ्वयेगु धाल, खुगू देश। लिपा मलेसिया नं छ्वयेगु धाल। आः जूबलय् जापान, दक्षिण कोरिया, लिपा अमेरिका, अस्ट्रेलिया, बेलायत, युरोपय् न्याङ्कलं चाहिँ झी ल्याय्म्हपिन्त इमिसं ज्याखँय् छ्वयातःगु दु। प्रधानमन्त्री मन्त्रीतय् काय् म्ह्याय्‌पिं वांगु मदु। इमित हे थन हे तयाः इमिसं ब्वंकातःगु दु, नकतातःगु दु। अले ब्वंके छ्वःसां लिता काइ। झी जनतातय् काय् म्ह्याय्‌त जक इमिसं अथे पिता छ्वःगु खः। पासपोर्ट जक बिया छ्वइ। उखुन्हु चाहिँ परराष्ट्र मन्त्रीके न्यना, छु हालखबर दु जक झीसं धायेबलय् छु धाल परराष्ट्र मन्त्री, जितः थौंकन्हय् यक्व हे थाकु हं। छु थाकु ला धयां दैनिक 7000 पासपोर्ट छापे याना बीम्ह मखुसा ला जितः ज्वने ज्वनी हं। तःधंगु ज्या यात धयागु झीसं। पासपोर्ट बीगु ला परराष्ट्र मन्त्री? थन ज्या बीम्ह ला मन्त्री जुया? धायेबलय् थ्वमिसं छु याःगु जुयाच्वना धाःसा थ्व म्यानपावर चले याकःताय्‌त पुयां थ्वमि मनूत जुयाच्वना, अले म्यानपावरतय्‌त सःतीगु जुयाच्वना का। अले सःतल, ए म्यानपावर, जिगु निर्वाचन क्षेत्रयापुं ल्याय्म्हपिं 50 जना छ्वयाबिया धयाः थ्व मन्त्रीतय्‌सं धया धया हे छ्वकःताय्‌तःगु जुयाच्वना। उखुन्हु छम्ह म्यानपावरयाम्ह नापलात, जितः मन्त्री जुं सःतल, अले वइम्ह 50 जना चाहिँ वयागु निर्वाचन क्षेत्रयापिन्त ल्याय्म्हपिन्त विदेशय् छ्वयाबिया। थथे यानाः झीगु देशत थ्व मन्त्री प्रधानमन्त्री जूपिन्सं हे खतम याःगु धयागु पुष्टि जुजुं वयाच्वंगु दु। गोर्खा भर्तीके छ्वःगु, युक्रेनय् छ्वत झी ल्याय्म्हपिन्त, रुसय् छ्वत, आः नं वया इजरायलयागु सेनाय् नं दु, फ्रान्सयागु सेनाय्, अमेरिकी सेनाय्, अमेरिकी सेनाय् वनाच्वंपिं जापानय् च्वंच्वंगु दु झी नेपालीत। अमेरिकाय् जापानय् चाहिँ सेना तायेतःगु दु, अन च्वंच्वंगु दु। धायेबलय् सरकारं छुं सम्झौता हे मयासें मेगु देशय् सेनाखे भर्नाखे छ्वयाच्वंगु धायेगु थ्व झीगु देश समाप्त यायेगु, अले थ्व झीगु देशत कन्हय् थःपुं हे काय् म्ह्याय्‌पुं सेना जुयाः थाना कब्जा याइगु। अमेरिकां छ्वया मसां नं अथे याइतिनि, भारतं याये मसां नं थ्व हे गोर्खा भर्ती। उ कालापानी कब्जा याकेत 1952 खे दकलय् न्हापां गोर्खा भर्तीखे च्वंच्वंपिं झी नेपालीत हे नेपालय् छ्वयाहःगु। अन श्रीप्रसाद बुढाथोकी धायेमाः दकलय् न्हापां व नं छम्ह कालापानी भारतयागु सेना जुयाः नेपाली अन कब्जा यायेत वंम्हपति। झीगु भूमि कब्जा यायेत झी नेपालीत हे। अय्‌जूगुलिं सरकारं भिंगु ज्या यानाच्वंच्वंगु मदु। न्हापायापुं सरकारं मयाः, पञ्चायतं मयाः, कांग्रेस एमाले माओवादीतय्‌गु सरकारं नं मयाः। भारत नाप झीगु यक्व विवाद द, सीमा विवाद द, सुस्ताय् विवाद द, कालापानी हे विवाद द, लिम्पियाधुरा झीगु भूमि भारतं त्वःतःगु मखु। तर झीथाय् प्रधानमन्त्री, मन्त्री, सांसदत भारतयागु ध्यबाखं भारतय् चाःहिउवनाच्वंगु दु। झीसं उखुन्हु संसदय् न्वाना म्ह्यः प्रधानमन्त्री वनेत भारतय्, भारतयागु ध्यबां नयेगु ला धायेबलय् छु भारत नेपालयाके ध्यबा मदु ला प्रधानमन्त्री भारतय् वनेत? अर्थ मन्त्रालयके ध्यबा मदु ला? सांसदत वनेत भारतयागु ध्यबा नये वनेगु ला? अले अन वन छुं हे नुवाये फु मखु। इमिसं नकताय्‌तल, त्वंकतल, होटलय् थ्यन। अले कालापानी भारतीय सेना ताय्‌तःसां लिहां वल, लिम्पियाधुरा नःसां लिहां वल, सीमा नःसां लिहां वल, झीगु खुसि नःसां लिहां वल, सीमा मिचय्‌यासां छुं हे नुवाये फु मखु, छिमिसं ठीक मयाः धायेबलय् म्हिगः प्रधानमन्त्रीं झीगु विषयके जवाफ तक बिये मफु। जिं झीगु ध्यबाखं वानागु दु नं धाये मफु, इमिगु ध्यबाखं वाने मखु नं धाये मफु। अय्‌जूगुलिं थ्वमित म्हितकताय्‌तःगु दु। भारतं थ्वपिं म्हिता च्वंच्वंगु खाने दु। भारतं झीगु जलविद्युत लाक तयातःगु दु, नुवाये फु मखु। मोदी लुम्बिनी ध्यान याये जक वल। अले खुसि चाहिँ बियाछ्वत। छु धयां लुम्बिनी ध्यान वःबलय् ज्याला बियाछ्वया वं। ए, ज्याला बियाछ्वयेगु ला प्रधानमन्त्री ला झीगु खुसि। शेरबहादुर देउवा प्रधानमन्त्री उबलय्। व ला न्हिं न्हिं थाना वइनि छरु छरु, खुसि छगू छगू ज्वनाः नीनि। आः उखुन्हु प्रचण्ड, पुष्पकमल दाहाल भारत वान जेठ महिनाय्, फुकोट कर्णाली धायेगु, कालीकोट नापं च्वंगु कर्णाली खुसि याये छगू भाग आना बिजुली दय्के जक बियातकल। झीसं धया, नेपालय्‌म्ह प्रधानमन्त्री भारतय् वांसां खुसि बीमाः, भारतय्‌म्ह प्रधानमन्त्री नेपालय् वःसां खुसि बीमाः, थज्याःगु नं जुइ ला? धया, छिमित भोट तःगु मदु, जिमित भोट तःगु दु धाइगु हे व जक। छु यायेगु का? जनतां जिमित भोट तःगु दु। जनता खुसि मजूसा जिमिसं खुसि बियाः, चित्त बुझे मजूसा जिमित भोट तइ ला? कांग्रेस एमाले माओवादीतय् खँ जिल्ला। जिमित खुसि जुयाः भोट ब्यू द, अय्‌जूगुलिं खुसि नं ब्यू। धायेबलय् झी जनतात सचेत जुयेमाल। झीसं भोट ब्यू, इमिसं एकदम हे गोलमाल यानाच्वंगु खने दु। मेगु जिं छिपिन्त छगू निगू जक धाये। उखुन्हु राष्ट्रपतिं माघ झी संक्रान्तिबलय् अन फुक्कं दलयापिन्त सःतल। अले राष्ट्रपतिं छु न्ववात धाःसा, झीगु संविधान यक्व हे बांलाः, जिथाय् विभिन्न देशयापुं राजदूतत नं वइगु, विदेशीत नं वइगु, नापलाः वइगु, नेपालयागु संविधान यक्व हे बांलाः धाल जक जिं खुब खँ ल्हात। अले झीसं धाये, राष्ट्रपतिज्यू, आमखा मिले मजू। झीगु संविधान बांलाःसा झीगु देशय् कलेज हे न्यासः खुसः बन्द जुइन, विद्यार्थी हे मन्त। 12 क्लास पास जुल कि फुक्कसित छ्वयाच्वंगु दु सरकारं। झीगु संविधान अनुसारं थाना ब्वंके माःगु मखु ला? ल्याय्म्हपिं 80 लाख विदेशय् ज्याखँय् छ्वःगु दु। झीगु संविधान बांलाःसा झीगु देशय् ज्या बीमाः मखु, मखु ला? मिले मजू राष्ट्रपतिज्यू धयागु। मेपिं सुं नं नुम्वाः, सुंक च्वंच्वना। अले कांग्रेसयाम्ह छम्हसिनं शून्य समयको उपयोग गर्नुभयो तपाईँले। थःपिनि छुं नुवाये माःगु मखु, देश खतम यात, झीसं नुवाःसा अथे धाइ। अय् यानाः चाहिँ थुमिसं स्यंक च्वंच्वंगु खने दु। अले प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहालं न्यंक स्वक थ्व झीगु अर्थतन्त्रया बारे छलफल यात। छु धाल धाःसा, झीगु देशया अर्थतन्त्र दबाब, अप्ठ्यारोखय् दः धकाः धाल। अले जिं यानागु मखु, जिं 1 वर्ष तिनि दता, अझ चाहिँ धाने याये फइ मखु धाल। धायेबलय् 1 वर्ष न्ह्यः सु? शेरबहादुर देउवा। शेरबहादुर देउवा न्ह्यः सु? केपी ओली। थ्वपिं खनी प्रधानमन्त्री। तर अर्थतन्त्र समाप्त जुल। झीगु देशया बजेट स्वया अप्वः झीके ऋण दु। झीगु बजेट थौं समाचार वःगु दु, 18 खर्बया दय्केगु धाल, झीके ऋण 23 खर्ब दु। झीगु बजेटं धाये मजू। याःपिं सु? थ्वपिं हे खः। अले थ्वमित धाःसा जिमित छाप तःगु दु धाइ जनतातय्सं। छु याये? ऋण नं इमिसं कुबिकल, छाप नं झीगु काल। अय्जूगुलिं झी सचेत जुये माल। अले झीगु देशया धनी गरिबतय् स्थिति छु दु? 10 मा धनीतय्के झी 40 मा गरिबतय्के दौ स्वया 26 गू गुना सम्पत्ति दु इमिके। गुलि जक सम्पत्ति? छुं मनूतय्के सम्पत्ति लाय्कातःगु दु। सरकारं छुं हे याये फु मखु। सरकारं छु यात? विदेशीतय् लगानी थन हयेया लागि कानुन नं दय्के माल, थन सम्मेलन चाहिँ यायेगु धाल। कानुन छु दय्कल? स्रोत नखुलेको सम्पत्ति अलिकति राजस्व तिरेपछि कानुनी हुन्छ। 1 खर्ब ध्यबा तायेतल धाःसा 2-4 करोड कर पुलपाल वैध जुइ। अतक बोरा ध्यबा तायेतःगु दु इमिसं, पिता हे मयू। बैंक यंकल कि स्रोत गन याःगु जक न्यनेगु जुल। उखुन्हु चाहिँ कानुन दय्के धुंकल। व कानुन अनुसारं कर भातिचा पुलाः फुक्कं बजेट बैंक यंकेगु जुल। बोराक्का बोरा ध्यबा। झीसं छु धयागु धाःसा स्रोत नखुलेको सम्पत्ति जफत यायेमाः। सुनं सुनं बोराय् ध्यबा तायेतःगु दु, इमित ज्वनाः जफत यायेमाः। फुक्कं स्यू, थ्वाके थ्वाके बोराय् ध्यबा दु धायेगु। म्हिगः हे छम्हसिनं नुवात संसद सदस्य, थ्व लैनचौरय् च्वंगु स्काउटयागु ठेक्का कायेतःम्ह जग्गा जिगा। वं चाहिँ अरबं अरब ध्यबा नलाः जक पत्रिकाय् बिल, जिं नयागु मखु धाल, कांग्रेसयाम्ह सांसद सदस्य। छु यायेगु का? गनापिं गनापिं थन येँय् लाचाकुचां नयेगु। अले छु धाइ, छिमि येँयापुं बुद्धि हे मरु धाइ झीत। झीगु जग्गा का व फुक्कं। झी येँय् च्वंपिनि जग्गा खनी। स्काउट द, न्ह्यागु द। झी पुर्खाया जग्गा ला खनी। फुक्कं कब्जा याना काल। आः अन चाहिँ अरबं अरब नउ खँय् वं छु न्वात, जिं 13 करोड भाडा पुलाउ दु। अरबं अरबया खँ मल्हासें 13 करोडया खँ ल्हात। अन्यो स्थिति। अले पत्रिकाय् छुकी वला थें का। थ्वं चाहिँ थथे ध्यबा नला धयादिल। रेड क्रस स्वसा अथे हे भ्रष्टाचार। अले गिरिबन्धु टी इस्टेट, ललिता निवास, सुनकाण्ड, भुटानी शरणार्थी, गुलि जक द। सहकारीतय् 1 खर्ब ध्यबा नयाबिल जनतातय्। मिटर ब्याज पीडित व अले थ्व लघु वित्तयापिं जुलुस थौंनिसें माइतीघर थ्यन। इपिं प्यन्हु न्यान्हु तक पूर्व पश्चिम न्यासि वया खुन्हु तक न्यासि वया थन येँय् थ्यंक वःपिं मिटर ब्याज पीडित। मिटर ब्याज पीडिततय् झी प्रतिवेदन दय्कल, कारवाही मयाः। लघु वित्त नं अथे। अय्जूगुलिं थ्व सरकारय् च्वंपिं मुख्य मुख्यपिसं ध्यबा नउ खानय् दु। झीसं छु याये धाःसा, छिपिं चाहिँ थन येँय् छाय् च्वनेगु? चुनावबलय् थःथःगु जिल्ला बांलाकेगु जक नुवाइगु। चुनाव त्यात कि येँय्सं च्वनेगु, छेँबुँ दय्का च्वनेगु। छिपिं चाहिँ अन जनतातय्थाय् च्वं धाःसा जनतातय्थाय् ला च्वने फइ मखु, न्यादाय् छकः वनाः भ्वय् नकेगु का धाइपिं का। छु यायेगु? वइ वइ थन च्वनेगु। जग्गा जमिन फुक्कं इमिसं लाय्काका धुंकल। झी नं मेम्हपिं, इपिं न्यायेम्हपिं। उखुन्हु छगू अफिसय् वना, 10 बजे थ्यन। मनूत फुक्कं कर्मचारीत गाडीखय् च्वन। ए, छाय्? छिपिं गाडीखय् छाय् धया? जिपिं जग्गा न्यायेत स्वाः नये वं का। अफिसय् ज्या मयासें जग्गा न्यायेगु स्वाः नये वं। 10 बजे वयां हानं जग्गा न्यायेगु स्वाः नये वं जक, व हे अफिसया गाडीखय्। ए, ध्यबा गनं वइ धया, थ्व हे अफिसखय् ऋण काये वं। मफिसा हडताल याये वं का। हडताल यानाः ध्यबा काये झीगु जग्गा न्यायेगु। थ्वयां बाखा च्वये माल मखु ला झीसं? झीगु साहित्यके च्वये माल नि। छु योजना धाये हो? झीसं थ्व मच्वत धाःसा झी थन येँय् च्वंपिं, झी थ्व स्वनिगलय् च्वंपिन्सं छुं हे सीगु स्थिति खानय् मत। अले मेगु, मेगु म्हिगः नं प्रधानमन्त्रीं नुवादा, प्रधानमन्त्रीं छु जक नुवादा धाःसा संसदय्, अर्थतन्त्र गत वर्षभन्दा सुधार, तर समस्यामा छ। सुधार जुल नं धाइमाः, हानं समस्या नं दु धाइ। समस्या हे समस्या हे खः नि। छाय् धाःसा ध्यबा हे पिहां मवः, ऋण कायेत ऋण खँ ग्यात मन्त, कारोबार छुं दउ मखु। ऋण पुले कायेतःपिन्सं पुले फउ मखुत। अय्जूगुलिं अर्थतन्त्र हे समस्या खः हे खः। जिं न्हाचः छिपिन्त धायेन, इमिसं लगानी सम्मेलन यायेगु, विदेशीतय्त सःतः लगानी सम्मेलन याइगु, नेपालय् लगानी यः धयाः। नेपालय् लगानी यः जक सम्मेलन यानाः नेपालय् लगानी यात कि छु जुइ? लगानी यात कि साम्राज्यवादी देशतय्‌पुं लगानीकर्तात धायेफुं, अपुं मानवता दपुं मखु का। अपुं देशय् आक्रमण यानाइपुं। सुं मजदुरया दुःख जुल जक चिन्ता काइपुं मखु। अय्जूगुलिं साम्राज्यवादीतय्‌के मानवता हे मदइ जूगुलिं अमिगु लगानी झीसं काये मज्यू। थ्व लगानी सम्मेलन याये मते। लगानी सम्मेलन यानाः इमिगु लगानी वल धाःसा विदेशय् युवात यंक च्वंच्वं, थाना हे लगानी यंक थाना हे शोषण याइगु झीत। झीगु देश चाहिँ मेगु धाये हो, झीगु थ्व जमिन उठ्यं यंकेगु मखु। कर्पिनिगु व लगानी थाना वल कि नं मियाव बराबर, बिजुली यंकल कि, जलविद्युत यंकल कि नं मियाव बराबर। अथे नं एमसीसी थज्याःगु सम्झौता यायेगु नं झीगु देश मियाव बराबर का। अकि छु च्वयात ला? अमेरिकी कानुन र नीति पालना गर्नुपर्ने जक च्वयात ला। मेगु देशया कानुन व नीति पालना याये मधायेगु झीगु देश मत धाःगु का। झीगु देशया थ्व जमिन हे ल्हाना यंकेगु मखु, मेगु धायेगु, अयागु इलय्। अय्जूगुलिं थ्व मिले मजू, जस्तो गोर्खा भर्ती जक झी ल्याय्म्हपिन्त भर्ना याये यंकेगु, थ्व युवातय्त वैदेशिक रोजगारी यंकेगु, थ्व हे का झीगु देश मेगु धायेगु। युवात यंकूगु नं झीगु देश मेगु बराबर हे का। भारतयाम्ह राजदूतावासं छु धाल? 20 करोडया योजना चाहिँ छिपिन्त जिमिसं योजना ब्यू, तर जिमिसं छनौट याउ। व नं चाहिँ झीगु देश मेगु बराबर का। झीके न्यने म्वः। भारतीय दूतावासं वयापुं दलालतय्त सःतः ना 20 करोडया ज्या याउ धया बीगु। वयागु दलाल दय्कः इबलय् झीगु देश दइ ला? थ्व नं देश मेगु बराबर हे जुइ। भारतं मेगु छु धाल? उखुन्हु बजेट पिहां वल भारतय्। भारतय् बजेट पिहां वइनि, झीगु देशय् बजेट पिहां वइ। अज्याःगु यानातःगु। झी न्हापालाक बजेट पिकाये मरु। व वं 550 करोड झीत अनुदान बियु खय् आः 700 करोड, 7 अर्ब धिबा सहयोग बियु जक च्वयातःगु योजना। नेपाललाई अनुदान बढायो जक च्वयातल ला। झीसं चाहिँ म्हिगः संसदय् नुवांगा। भारतं झीत सहयोग बियु जक फुर्ति याये मौ देश हे मखु। भारत गजौ देश? भारतय् 30 करोड मनूत न्हिन छचाःक जक गरिबत यक्व दउ दा। 60 करोड जनतात न्हिन छचाःक नयु। 30 करोड जनतात चाहिँ खुल्ला शौचालय, पुरा ओपन टोयलेट क। 30 करोडया। अले मिस्त चाहिँ खुल्ला शौचालय वानीबलय् बलात्कार जुयु यक्व देश व, यक्व बलात्कार जुयु देश हो भारत धायु। अले भारत धायु जेलय् यक्व हे मनू कुंगः तयातःगु देश। अय्जूगुलिं भारतं झीत यक्व सहयोग बिया जक धाये मर्याक। झीसं छु धया, छमि जनतातय्त निन कि। झी भारतयापुं गरिब जनता व झी नेपाली जनतात पासा हे खः। झी भारतयापुं गरिब जनतात नाप झीगु छुं रिस मरु। भारतयापुं सरकारय् च्वंपुं मनूत थ्वपुं बेइमान दक। थ्वमिसं झीगु देश लाय्काः नयेगु स्वयाच्वंच्वं। अय्जूगुलिं भारतीय विस्तारवाद व भारतीय एकाधिकार पुँजी चाहिँ झी नेपाली जनतातय् शत्रु खः। झीसं व स्वयेगु। अथें तुं अमेरिकाय् खँ ल्हात धाःसा अमेरिकाय् नं आना गरिब जनतात द, व झी जनतातय् पासा हे खः। अमेरिकी सरकार व साम्राज्यवाद व चाहिँ कर्पिनिगु देशत कब्जा याइमापति व साम्राज्यवादयागु जक झीगु विरोध खः। थुकालं झीसं थुइके म्वाः। अले भारतय् संसदय् संसद सदस्यतय्सं नुवाउ द। स्व नेपालत हस्तक्षेप याये मते मोदी धयाः धाउ द। न्हापा कांग्रेसयागु दबलय् कांग्रेसयात नं धाउ द। तर मोदी प्रधानमन्त्री गज माः धाःसा पश्चिमय् गुंजि दउ झीगु नेपालया भूमि वं यंग झीके मन्यंसे द्वहं हे वये छ्वत। प्रधानमन्त्री झी नेपालीतय्त नुगः छमित छु दुःख जुल जिं नकबे धायेबिल। व झीगु देश हस्तक्षेप याःगु खः। थुकियागु झीसं विरोध याःगु खः। अथें तुं भारतं नेपालत हिन्दू राज्य समर्थक देश दय्केगु धाउ द। अब पुष्पकमल दाहाल प्रधानमन्त्रीत उखुन्हु भारतय् ब्वंयंकबलय् आना महांकाल मन्दिरय् धोती चिक पुजा याकः व हे खः। स्व हिन्दू खाना छ। प्रधानमन्त्री हिन्दू समर्थक जुइम्ह। झीगु देशय् यक्व जात जाति धर्म दउ देश। संविधानके धर्मनिरपेक्ष च्वयातःगु द। तर हिन्दू जुइम्ह रे वादा याकः जुल। अले व माओवादीत हे जिफुं धर्मनिरपेक्ष याना जक धःपिन्त कछ हिन्दू जुल रे रे। अथे महांकालय् धोती चिक पुजा याकः हो। छिपिसं स्वयादिउ दइ नि। पुष्पकमल दाहाल वंबलय्। मेगु चाहिँ छिपिन्त जिं चिहाकः छकूचा जक काने युक्रेनया बारे। युक्रेनय् रुसया विरुद्धय् अमेरिकी साम्राज्यवादं युद्ध याःगु। प्रचार छु यात ला? रुसं युक्रेनय् आक्रमण यात धाउ, व खँ मखु। म्हिगः म्हिगः रुसय् नं बिस्युंमा छम्ह नेपाली नं धाल नि। यदि रुसं चाहे जूसा युक्रेनत 1 मिनेटके खरानी बीगु, तर मनू यक्व सी, अज्याःगु ज्या याये मखु जक च्वंच्वं रुसं। खास चाहिँ थ्व ल्वाकतःम्ह सु धाःसा अमेरिकी साम्राज्यवाद खः। युक्रेनत हतियार बिय क रुसया विरुद्धय् ल्व धैर्य व याकताय्तःम्ह। अय्जूगुलिं झीसं थ्व खँ थुइके म्वाः। रुसं आक्रमण याःगु मखु, अमेरिकां हे युक्रेनत उकसं ताय्तः। अले प्यालेस्टाइनय् नं अथे हे खः। अमेरिकां हतियार छ्वय इजरायलत क प्यालेस्टाइन कब्जा याः। थ्व युद्ध जक मखु, कब्जा व जातीय नरसंहार। युद्ध जूसा चाहिँ हतियार दःपिन्त जक हतियार दःपिन्सं स्याइगुलित युद्ध धाइ। अनयां छिपिसं गाजा पतिखे स्वयादिल नि। थज्याःगु बस्ती बस्ती हे अमेरिकां ब्यू, इजरायलत ब्यू बम चाहिँ प्रहार यानाच्वंच्वं द, बम वर्षा यानाच्वं द। पहिला उत्तरपाखे बम वर्षा यानाः दक्षिण वल, दक्षिणपाखे बम वर्षा यानाच्वंच्वं द। चिचाधंगु थासय् 23 लाख मनूत अन बिजुली मरु, ग्यास मरु, लः त्वनेगु मरु, वासः मरु, 23 लाख मनूत। गय् च्वंच्वना जुइ? टोयलेट फुक्कं छेँय् छेँय् जाम जुइ धुंकल। झी महामारी फैले जुइ तिनि प्यालेस्टाइनय्। अय्जूगुलिं अन कब्जा, भूमि कब्जा व जातीय नरसंहार। इजरायलं यायेत चाहे जू अमेरिकाया सहयोगखे, समर्थनखे प्यालेस्टाइनया भूमि कब्जा व जातीय नरसंहार। प्यालेस्टाइनतय्त स्यं हे छ्वयो, अले अमि भूमि कब्जा याः। अले व छाय् यात ताउँ धाःसा अन ग्यास व चिकंया खानी द। अले ग्यास व चिकंया खानी लाय्का कायेगु। झीगु नं बिजुली दउ जुजुलिं, खुसि दउ जुजुलिं भारतं बिजुली व खुसि लाय्का कायेत सँच्वंच्वं। अय्‌जूगुलिं झी नेपालीत एक मजुल, देशभक्तत एक मजुल धाःसा प्यालेस्टाइनय् थें झीथाय् नं अज्याःगु सम्भावना दु। भूमि कब्जा याइगु, नरसंहार याइगु, थुकिया विरुद्धय् झी सल्लाहबल्लाह यायेमाः। जिं थौं थुलि हे जक खँ कनाः बिदा काये। हस्, सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु।